तो राम राम, जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के एक अउ नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, अभी मैं आ रहा हूँ वीडियो अपलोड करे के लिए। घर में टावर नहीं आए, मतलब नेटवर्क अच्छा से घर में नहीं आए संगवारी हो, तो ओकरे बरे बाड़ी साइड में आ रहे हूँ। ये देखो, पीछे तरफ बादाम लगा रहे हैं संगवारी हो हमन, तेन हर। तो संगवारी हो, चलो आप मन ला मिलहूँ घर में अउ दिखाबो घर में का चलत हे तेन ला। अउ आप मन ला दिखाओ का संगवारी हो, ये देखो हमर तालाब में भी कतना ज़्यादा आम गिरे हुए हे संगवारी हो। अउ देखो किनारे किनारे में सकला इसे पूरा। देखो कितना ये पेड़ के आम ला पूरा उठाए हन संगवारी हो आज हमन ह। तो संगवारी हो, ये देखो मोर पापा अचार बनाए के तैयारी करत हे संगवारी हो। जो हवा मा, मतलब तूफान मा जो आमा बीने रहेन, तो वही के आमा ला काटत हे संगवारी हो, छोटे छोटे। ओकर बाद बनाबो अचार। अउ ये देखो संगवारी हो, मैं आमा छीलत रहें अउ एक कन भी नहीं छीले हों। अब ये दे छिलनी ह पूरा टूट गे। अभी तक एक भी आम नहीं छीले हों, शुरुआत करे रहों अउ छिलनी ह टूट गे। तो संगवारी हो, फाइनली ये देखो, ये दू ठन डब्बा म मोर पापा अचार डाले हे अभी। अउ ये वाला डब्बा म ना संगवारी हो, देख सकथो आप मन, पुराना वाला अचार भी एमा पड़ेच रिहिस, थोड़ा सा बचे रिहिस, तो मोर पापा बोलिस के डाल देथन यही मा करके। तो ये देखो, नमक के साथ म डाले हे दू ठन डब्बा म, अउ ओतका कन बच गे हे। त संगवारी हो, पहिली ना हमन अइसने करथन, मतलब नमक के साथ म डाले रथन, ओकर बाद म फिर एमे मसाला उसाला डालबो, तेल उल। त संगवारी हो, ब्लॉग में आप मन कंटिन्यू बने रहो। तो संगवारी हो, हमन त अइसने अचार डालथन, आप मन कइसे अचार डालथो, मतलब बनाथो, तेन ला कमेंट करके ज़रूर बताओ संगवारी हो। वैसे सबके अलग-अलग तरीका होथे संगवारी हो बनाए के अपन अपन। त हमन अइसने बनाथन, पहिले नमक ला डाल देथन, फिर ओकर बाद पूरा ओकर जो पानी रथे, कासा कासा वाला जो पानी रथे, वो निकल जाथे। ओकर बाद वो पानी ला फेंके के बाद वापस से फिर से एमे नमक, मिर्च, हल्दी, जो भी मसाला डालना रथे, तेन ला डालथन। तो संगवारी हो, ये देखो शिवांशी ह खेलत हे कांदा मा, अउ ये कांदा कहाँ से आए हे संगवारी, आप मन ला दिखात हों मैं हा। ये देखो, ये कति मोर पापा मने खोदत हे जमीन ला, मिर्चा लगाबो ओकर बरे। तो वहीं से निकले हे संगवारी हो कांदा एक ठन रिहिस। त ये देखो मिर्चा के पौधा जेन ला लाए हों मैं चाची घर से, लगाबो करके। ये देखो एक एक्टिंग कइसे। अउ एती बर मोर भैया ह लाइट बनावत हे संगवारी हो, टूट गे रिहिस ट्यूबवेल वाला हर, तेन ला। त संगवारी हो, अभी ये देखो एती बर भंटा लगाए हन, अउ एती बर लगाबो अभी मिर्चा। अउ आप मन ला दिखात हों, ये देखो मटकी ला संगवारी हो, कल हवा मा पूरा उड़ा के फेंका गे, यहाँ पे रखे रहेन त उड़ा गे अउ फूट गे पूरा मटकी ह, देख सकथो। खत्म हो गे पूरा फूट के। अउ एती बर ए रे संगवारी हो, इतना आम बचे हुए हे छीले बर। हमर हा आधा कन ला छीले हन रात म। अउ एती बर शिवांशी ह कांदा ला धर के खेलत हे संगवारी हो, देख सकथो आप मन। तो संगवारी हो, अभी सब काम वाम ला खत्म करे के बाद मैं ह करत हों संगवारी हो नाश्ता। अउ आप मन ला बता दों संगवारी हो, हमर घर आज बने हे नाश्ता मा भजिया, ये देखो, अउ साथ मा जो कल बीने रहेन आमा, तेन के चटनी बनाए हे संगवारी हो। त मैं ह नाश्ता करत हों अभी। अउ इधर से देख सकथो संगवारी हो, अदिति मन भी आवत हे नाश्ता उस्ता करके। तो संगवारी हो, अभी हमन ह सबो कोई बैठ के मस्त आमा छीलत हन संगवारी हो। हमर घर के पास के सबो लोग मन निकल के संगवारी हो, अभी धूप हे तो एक जगह सकला के बैठ के देखो, सब कोई आम छीले में लगे हे संगवारी हो। सब कल के बीने हुए आम हे, ये देखो चाची भाभी मन सब कोई छीलत हवे संगवारी हो। अउ सब खत्म हो गे, तो अभी चाची हमर ला छील देत हे। ये देखो, ये हमर आमा हे संगवारी हो, काटे हुए। तो संगवारी हो, देख सकथो कितना सारा आम।